मनोज तिवारी अपना बयान के जरिए सधले धोनी पर निशाना कहले यदि धोनी चाहते तो आज हो विराट कोहली और रोहित शर्मा के जगह पे होते। 2011 में भारत और ऑस्ट्रेलिया मैच के दौरान पे सुरेश रैना, विराट कोहली, रोहित शर्मा जैसन धुरंधर खिलाड़ी जब स्ट्रगल करत रहे लोग, मनोज तिवारी वही मैच में शतक बनौले रहे आ ओकर वजह से वो मैन ऑफ द मैच रहले। तबो धोनी उनका के ड्रॉप पे रख देले रहे आ उनका के डॉग आउट पे रखल गए रहे। ए बात के मलाल वो अपना बयान के जरिए शो कैले बारे। क्रिकेट से रिटायरमेंट के घोषणा के दौरान मनोज तिवारी कहले कि अब हमरा कोनो डर नहीं खे, काहे कि अब हमरा लगे खोए खातिर कुछ नहीं खे। तो जब वो धोनी से भेंट मुलाकात हुई ई बात हम पूछ सकत बानी। रउआ के बता दी कि मनोज तिवारी भारतीय क्रिकेट खिलाड़ी रहल बाड़े आ वर्तमान में पश्चिम बंगाल के नेता भी बाड़े। ऐसे में रिटायरमेंट के बेरा ऊ ऐसन बयान देले धोनी के प्रति, का ई धोनी युग के पक्षपात के दर्शावता? राउर अपन का विचार बा कमेंट के माध्यम से हमनी के जरूर देम। राउर कमेंट के इंतजार में हमनी टीम खबर भोजपुरी।